आकाशवाणी एट 90। राम राम संगवारी हो, आकाशवाणी प्रसारण के 90 वर्ष पूर्ण हो जाए पर सब झन ला बहुत बहुत बधाई। मोर नाम जयराम साहू, मैं चक्रधर नगर बंगलापाड़ा के रहइया हूँ। लगभग मोला रेडियो सुनत हुए आज 15 से 20 साल हो गए हे। मैं जब 10 साल के रहें तब से रेडियो सुनना चालू कर रहें। एक प्रकार से रेडियो ह जिंदगी के हिस्सा हो गए रिहिस। बिना रेडियो के, बिना गाना सुने दिन ह पूरा नहीं होत रिहिस मोर। कॉलेज आत आत मैं ह रोज गाना सुनत रहूं और पढ़ाई भी करत रहें। सखी सहेली, किसानवाणी और ऐसे बहुत सारा कार्यक्रम जोन मोर डेली के रूटीन में रिहिस, जोन ला मैं डेली की डेली सुनत रहें, मोला बहुत आनंद आइस, माने जीवन के एक हिस्सा हो गए रिहिस। बिना रेडियो के कोई काम नहीं चलत रिहिस। अलग से होम थिएटर ला जोड़ के मैं गाना सुनत रहें, जो आनंद के एक बहुत बड़े खजाना रिहिस मोर बा। मनोरंजन के खजाना के रूप में एकर प्रयोग किया गए हे। विविध भारती के साथ साथ रायगढ़ के भी प्रसारण ला मैं बड़े मन से सुनत रहें। आज भी मोला बहुत अच्छा लगथे। अब जमाना इतना बदल गए हे कि अब जमाना में रेडियो ला कम सुनइया हो गिन हे। अब एलईडी के साथ एलसीडी और स्मार्ट टीवी, वाईफाई टीवी आ गए हे, जेकर कारण आदमी मन के रुचि ह थोड़े रेडियो से कम हो गए हे। लेकिन फिर भी आज के जमाना में भी रेडियो के अपन एक महत्वपूर्ण जगह है, जो कभू खत्म नहीं हो सके। ओकर बर मोर कहना रिहिस कि रेडियो के 90 वर्ष पूर्ण होए बर पूरा सब झन ला बहुत बहुत बधाई। और हमर रायगढ़ के चैनल हर भी हमला बहुत सारा जानकारी, मनोरंजन, गाना, गीत, बहुत सारा चीज, जैसे किसानवाणी, शहर के बारे में और बहुत सारा चीज, ये हमर जिंदगी एक ठे हिस्सा हो गए रिहिस, आज भी और हमेशा रही। तो सब झन ला रेडियो प्रसारण के 90 वर्ष पूर्ण होए बर बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद।